बनी हमारा अनप्लग्ड रंजीत यादव यूट्यूब चैनल। कुछ दिन हम अपना न्यूज़ चैनल से दूर रहनी है कोनो कारणवश, और आज हम पहुंचल बानी पटना में अपना भैया प्रमोद प्रेमी यादव जी के शूटिंग के सेट पे। और आज ही एगो बड़ा ही प्यारा गाना भैया के रिलीज भइल बा सुर म्यूजिक से, ओठ गोरिया। भैया वो गाना के बारे में बोली, बड़ी ही प्यारा गाना बा, बहुत सुंदर गाना जो आज रिलीज भइल सुर म्यूजिक से। और होली भी हमने के हो चुकल बा दूगो गाना, और तमाम गाना भी आवे वाला बा। तो आप सब गाना के प्यार दी और सुनी, रील बनाई, चैनल का आशीर्वाद दी। और एगो कल होली भी बड़ा प्यारा छूटल बा, रील्स भी बन रहा बा। और एगो और गाना कल बा हाँ जो बहुत बढ़िया गाना बा, अच्छा प्यार भी मिल रहा बा वो गाना के। आप सब रील बनाई, गाना को सुनी, बजाई। बाकी हर गाना के प्यार मिल रहा बा आपके। शूटिंग के सेट पे हमनी के बानी जा देखी, लगातार आप सब हर गाना के प्यार दुलार दे रहल बानी। अभी ये वो ग्राउंड पर गाना एक तरफा बज रहल बा, जो ना गाना के नाम हटे कि लिपस्टिक ललका एगोरी, और सब गाना बज रहल बा। तो वो सिर्फ आप सबके प्यार और स्नेह के बदौलत बज रहल बा। हम लोग आज पार्क में आए हैं। हाँ, और आप सबके बीच एक से एक गाना अभी आवे वाला बा होली के। बंद करा गाना। कपड़ा निकाल रहे। और देखिए हमने के शूटिंग के सेट पे बानी जा, सब कोई बा, अच्छा तो लग रहा है। सब लोग बैठल बानी जा। बहुत ही अच्छा राइटर भोजपुरी के इरशाद बेदर्दी भाई काकू ब्लॉग में कहने बड़ा हो। बहुत ही अच्छा भोजपुरी के सिंगर रवि रसीला है प्रमोद प्रेमी यादव भैया के शिष्य। बाकी पूरा टीम भी है हमनी के, जितेंद्र भाई, राजीव भाई, सोनू भैया, टिंकू भाई, रौनक शाह, रंजीत जी कैमरामैन, और बहुत ही अच्छा। चलो नाम होला जो हुआ है ना, राजेश भैया कैमरामैन। और बंद करना रवि गाना भाई यार। और बाकी जे भी हमारे भाई दोस्त मित्र प्रमोद प्रेमी यादव भैया से प्यार करे वाला जे भी श्रोता हमके देख और सुन रहा हमरा अनप्लग्ड रंजीत यादव यूट्यूब चैनल पर, आप सब ऐसे ही प्यार दुलार देते रहिए। और कुछ दिन से हम अपना ब्लॉग चैनल से दूर रहनी है कोनो कारणवश, कुछ पारिवारिक कारण रहा, कुछ प्रॉब्लम रहा, वगैरह से हम दूर रहनी है। लेकिन अब कंटिन्यू आप सबके बीच ब्लॉग आई। और आज हमने के पहुँचल बन जब पटना के बहुत ही अच्छा लोकेशन पे अपना भैया प्रमोद प्रेमी यादव जी के गाना के शूटिंग करे, होली के शूटिंग हो रहा बा। तो जे भी और बता दी आप सबके कि हमरा यूट्यूब सुंदरी भोजपुरी से एगो बड़ा ही प्यारा देवर साला गाल रंगता ऑडियो सॉन्ग रिलीज भइल बा भैया के, कल ही रिलीज भइल। तो आप सब वो गाना के भी प्यार दी। बाकी आप सबके बीच कोई भी लेटेस्ट अपडेट आई हमारा भैया प्रमोद प्रेमी यादव जी के, हम आप सबके अपना अनप्लग्ड चैनल रंजीत यादव से लेके आई और अपना पेज वीडियो पेज पर भी जाई। बाकी आप सब ऐसे ही प्यार दुलार देते रह जा। और एगो गाना कुछ दिन पहले बड़ा बढ़िया गाना एगो भरत वियोग हमारा चैनल सुंदरी भोजपुरी पर रिलीज भइल बा। तो गाना के भी आप सब बहुत प्यार दुलार दे रहा बनी, ओकरा खातिर दिल से धन्यवाद। ऐसे ही आप सब प्यार अपन बनैले रही। बाकी फिर अपडेट होकर तो हम अपना वीडियो के माध्यम से आप सबके बताई कौन गाना रिलीज होता, कहाँ बनी जा, कहाँ जाता नहीं जा। तब तक लव यू, हर हर महादेव।